सुर मूमल राणो मूमल जो काक ॼण त हिकु मंड हुयो, हिकु महल किले वांगुर वॾिन दीवारुनि सां अॾियल ऐं अंदर तिलसिमी माहौल जंहिंमें वॾा वण खुशबूदार गुल हुआ, जिन जे विच में हिकु ख़ूबसूरत काक नदी वहंदी हुई। ही काक जो मंड कुझु हक़ीक़ी ऐं कुझु तिलसिमी शयुनि सां ईअं सजायल हो जो बिना सूंहें जी उतां गुज़र ॾाढो ॾुखियो हुयो। ख़ासि तौर ते जिते मूमल जलवा अफ़रोज़ हूंदी हुई। मूमल जेका मीरपुर माथेले जी पंहिंजे भेनरुनि जी मदद सां जैसलमेर जे लुडाणो शहर में काक नदीअ जे किनारे हिकु ख़ूबसूरत महल अॾायो हो जेको अॼु हिंदुस्तान जे सरहदुनि में आहे। ही वाक़ियो 14 सदीअ जो आहे। हिन काक जे मंड जो मक़सदु अमीर शहज़ादनि खे मूमल सां शादीअ लाइ राग़िब करणु हुयो। मूमल जेका पंहिंजे हुस्न जे करे मशहूर हुई, पंहिंजे भेनरुनि जी मदद सां काक ते ईंदड़ हर शहज़ादे खे काक जे मंड में फुरे खेसि माल मिल्कियत खां महरूम करे मोटाए छॾींदी हुई। मूमल जे हिन काक जे मंड ऐं संदसि मूमल जे हुस्न जूं ख़बरूं मुल्का मुल्क मशहूर थी वयूं। केई माण्हू मोह में मोहिजी काक तरफ़ ईंदा वेंदा या मरंदा रहिया। हमीर उर्फ उमर सूमरनि जो आख़िरी बादशाह ऐं हिन जा 3 वज़ीर, जिन मां हिक जो नालो महेंद्रो ऐं ज़ात जो राणो हो। जेको उमर जो सेण हो से पिण काक ते लड़ी आया। हमीर सभ खां पहिरीं काक जो मंड ओरांगे मूमल मारण जी कोशिश कई पर नाकाम रहियो। तंहिंखां पोइ ॿियनि वज़ीरनि पंहिंजी क़िस्मत आज़माई पर उहे बि नाकाम रहिया। सभ खां आख़िर में राणे भाग जी बाज़ी आज़माई। राणो निहायत ज़हीन ऐं सुरह मुड़स हुयो। हिन पंहिंजे ॿिन्ही खूबियुनि खां कमु वठंदे काक जा सभु मंड मात करे वञी मूमल माणी। कुझु ॾींहंनि खां पोइ राणो हमीर बादशाह ऐं ॿियनि वज़ीरनि सां गॾिजी अमरकोट वापसि आया। अमरकोट में रहंदे राणो लिक छप में मूमल सां मिलंदो रहियो। हिक राति घणे विछोड़े खां पोइ जीअं राणो मूमल जे महल पहुतो त मूमल खे मर्दाणे वेस में कंहिंसां सुतल ॾिठाईं। राणो कावड़जी पंहिंजो लकुड़ निशानीअ तौर मूमल जी सेरांदीअ छॾे आयो ऐं वापसि अमरकोट हलियो वियो। मूमल जीअं सुबुह उथी राणे जी निशानी लकुड़ ॾिसी सम्झी वई त राणो राति आयो हो। पर संदसि भेण सूमल उन मर्दाणे वेस में गॾु सुतल ॾिसी गैरत में अची मुंहुं मोड़े वियो आहे। पोइ त मूमल घणा ई विराग कया, केतिरा ई पांधी राणे खे मोकिलियईं पर राणो उन्हनि सभिनी जे बावजूद न मोटियो। काल गॾो सू कापड़ी
Yesterday, a begging yogi did we meet. Samiya selo sirate o maramochari. On his head a green scarf, round his neck a string of beads. Dei dekhari His appearance was the cause of immense distress to us all. Aurana rahura aurana rahura tujhe change ke chandan chora aurana rahura aurana rahura ॿी का वाह न ॾिसी मूमल हिक वापारीअ जो वेस धारे अमरकोट वेझो माड़ी अॾाई रहण लॻी। ऐं राणे सां वेझड़ाई पैदा कयईं। पर हिक ॾींहुं चोपड़ रांदि खेॾंदे मूमल पंहिंजे ॿांह ते ॼाणी वाणी तिर खे ज़ाहिर कयो त जीअं राणो सुञाणे सघे। पर जॾहिं राणे मूमल खे सुञातो त उल्टो रंज थी पियो। मूमल सां रखियल रस्म बि ख़तम करे छॾियईं। मूमल घणा ई वस कया, राणो रिझे, पर राणे हिन खे मुकमल तौर नज़रअंदाज करे छॾियो। मराठी में धरा सारियों
ऐं हिक ॾींहुं मायूस थी मूमल पाण खे काठियुनि जे ढेर ते चाढ़े साड़ण जो फ़ैसिलो कयो। कंहिं माण्हूअ राणे खे मूमल जे जीअरे पाण सड़ण जी ॼाण ॾिनी त राणे जी मुहबत बि उधमो खाधो ऐं जल्दी उते पहुतो। पर मूमल खे अॻु ई बाहि जे ओड़ाह में वकोड़ियल ॾिसी पाण बि बाहि में टपो ॾेई दाख़िल थियो ऐं ॿेई गॾु सड़ी रख थी विया।